वीडियो एदआ लगदन, ये वीडियो अमर शहीद वीर बुद्धू भगतस इस्तिकलिम आस वीर अम्मे ओनालियस और ई वीर अम्मे नुम ओनर की आस मइय्याँ ताकत और बृहत ताकत बरचा। और ई जो रई पहाड़ नू, ई पहाड़ नू अक्कुन हूँ अम्मे रई। एकसन ता अम्मे बरई अदिन ने हूँ बलनर। ई सूखा चट्टान नू पखना और पखना रई और पखना नू अक्कुन भी अम्मे रई। तो इदरा इद तेंगा इदिम अम्मे हिको, ई गुफा टाइप गही रई, ईद अम्मे इसन रई। तो एन करीब 94 नू ईरका चिकन अबरी हूँ अम्मे रहचा और अक्कुन भी अम्मे रई। और ईद काफी जो जमीनी जो प्लेन सतह रई अदिन ती मइय्याँ रई, अन्नु हूँ इसन अम्मे रई। तो ई वीर अम्मे नुम ओनालियस नम्है शहीद वीर बुद्धू भगतस और आस इस्तिकलिम वीरतापूर्वक नम्है जो समाज, नम्है देश गही जो खतरा रहचा आर गने मुकाबला नंजस। आस गही शक्ति बहुत कोहा रई। तो ई अड्डन ती एन ओन्टा दव लेखा नम्है कुँड़ुख़ समाज नू एन संदेश चिअना गे एन चिहुट नना लगदन का जीवन नू जो सुख या दुख बरई, तो नमा गे अख़ना रई कि दुख बरई अबरी नाम स्वीकार मा नन्दत और जब नमा गे सुख बरई अदिन गे बड़ा आराम से नम्है मन स्वीकार ननी चाहिए। लेकिन जब दुख बरई अबरी स्वीकार मा नन्दत। तो एन बआ चाहोन कि नमा गे इन्ना कोहा काम नना गे, समाज नू हमेशा ठीक नना गे या समाज नू अच्छा संदेश चिआ गे नमा गे एकासे दिमाग नू माइंड सेट मन्ना चाही, मन नू एकासे हमेशा कुदते रअना चाही। बअना गे ईद रई कि नम्है सुख और दुख गा चलते रई, लेकिन जब दुख बरई, आ दुख बेरा भी निंग्है और एंग्है जो मन रई, आद स्वीकार नन्ना चाही। ईद ओन्टा खुश रअना गे बहुत कोहा मंत्र हिको, इदिन अख़आ। नमन अदा बआ लगदन कि जब सुख मनी त अदिन बड़ा स्वीकार, खुशी खुशी स्वीकार नन्दत कादत। लेकिन जब दुख बरई, तकलीफ बरई, समस्या बरई, आ दुख तकलीफ समस्या नाम स्वीकार मा नन्दत। लेकिन जब दुख भी बरई, तो अदिन अख़ना रई कि नमा गे चाहे एन इन्द्रिम मल इन्द्रिम गलती नंजकन या एंग्है कर्म दिम जो रहचा आद गलत रहचा से ले दुख बरचा और ई दुख बरचा तो दुख बरचका के बाद नू तब आद हटरो जब निंग्है और एंग्है कर्म नंजका जो परिणाम रई आ परिणाम भोगअर किम नाम शुद्ध और पवित्र मना ओंगोत। से ले दुख बरई अबरी भी नम्है जो मन रई, आ मनन समझाना रई और बअना रई कि दुख और तकलीफ जो बरचा एंग्है कर्म दव मा रहचा से चलते बरचा। तो जीवन नू ई चीजन अपनाना रई और अपनार के एरा कितना सुखी और अच्छा लग्गो, बहुत अच्छा लग्गो। तो एन्नेम नाम सोचोत और अपना विचारन, अपना मनन रई अदिन समझोत और अख़ोत और तेंगोत समाज ता आलारिन कि दुख मनी अबरी परेशान मन्ना मल्ला, जो दुख बरचा आद चइल कालो। तो ई चीजन नमा गे गेच्छा नना गे सबसे ज्यादा जरूरत रई, शिकायत नन्नन अम्बना पड़रो। शिकायत नन्नन अम्बना मतलब दूसरर गही शिकायत नन्नन अम्बना पड़रो और अपन जिंदगी नू जो दुख बरई, अपन जिंदगी नू जो तकलीफ बरई, अपना जिंदगी जो समस्या बरई, आ समस्या नू नमा गे शिकायत नन्ना मल्ला। मतलब बअना रई कि जब दुख बरई त अबरी भी नमा गे अलखर की खुशी खुशी अदिन स्वीकार नन्ना रई। अदिन नमा गे अख़ना रई कि एन पहले इन्द्रिम मल इन्द्रिम गड़बड़ सड़बड़ काम नंजका चिकन अदिग दिम परिणाम हिको। तो एन ई सबन गेच्छा नना गे अक्कु जो एन दव लेखा अपना काम ननोन, धर्मेस गही पूजा अड्डा नू बरओन, धर्मेस गही बिनती अड्डा नू बरओन, धर्मेसिन एन बरओन, या ख़द्दारिन ओन्द्रओन और एंग्है इन्ना गूटी दव मल दव तो जो गलत काम मंजकी रहचा अदिन एन भुगतुरअर किम एन पवित्र और शुद्ध मनोन। ते एन्ने मन रई अदिन अख़ना रई और मनन समझाना रई। तो जब दुख तकलीफ मनो अबरी नमा गे मन गने बात नन्ना की कोशिश नन्ना रई और समझरना रई कि नम्है जो जिंदगी नू दव लेखा जो बरई, जो हने वातावरण अबरी गे नाम बड़ा खुश रअदत पहें जब दुख गही स्थिति बरई अबरी नाम बहुत ज्यादा परेशान मनदत कादत। तो नाम होरमा कुँड़ुख़त एन्नेम सोचोत और होरमारिन नंगा गे समटते हुए काना रई। और ई बीर अम्मे उसन जो बरचका आलर होरमारिन और होरमारिन ई वीडियो के माध्यम से एन संदेश चिआ बेद्दोन का नमा गे जो नम्है शहीद वीर बुद्धू भगतस की एकासे माइंड रहचा, एकासे सोच रहचा, एकासे विचार रहचा, और आस गही एकासे मानसिक स्थिति रहचा, अन्नेम नमा गे इन्ना नम्है ख़ोंड़हा नू, नम्है सरना धरम नू, नम्है सरना समाजन बछाबआ गे अन्ने टाइप गहिम सोच पैदा नन्ना पड़रो। इन्ना नाम गलती एन्दरा नना लगदत, नम्है मन छोटका रई, नम्है मन कमजोर रई, नम्है मन अच्छा चीजन गा स्वीकार ननी, प्रशंसा मनी अदिन गा स्वीकार नाम नन्दत, लेकिन जहाँ मतलब प्रशंसा मल मना हेलरी, नीकिम शिकायत नना हेलरनर या दुख गुट्ठी बरई अदिन स्वीकार नाम मल नन्दत, तो अदिन हूँ स्वीकार नन्ना चाही। एन्देरगे कि नीन स्वीकार ननोय, चाहे मल ननोय, अन्नु हूँ निंग्है जो दुख बरना रई आद गा बरओ दिम। नीन चाहे अलखर की स्वीकार नना, चाहे चींख़र की स्वीकार नना, लेकिन दुख बरचा अदिगे निंगा गे परिणाम एंगा और निंगा गे भोगना पड़रो। से ले पहलिन तिम नमा गे अगर मनन समझार की उइयोत कि दुख बरचा तो अदिन नमा गे स्वीकार नन्ना रई, एक्सेप्ट नन्ना रई और अदिन समझरना रई कि जीवन नू एन्ने मनते रई। तो मन जो रई अदिन समझआ और अदिन नम्है मन नू जो गड़बड़ सड़बड़ मनी काली और नम्है मन नू जो उल्टा सीधा मनी काली, आ उल्टा सीधा नमा गे समझआ गे, ठीक नना गे, नमा गे बहुत जरूरी रई कि इन्ना नम्है जो मानसिक रूप नू नाम खाली गलती और गलती एरर की, दुख और दुख एरर की, समस्या और समस्या एरर की, समस्या जो अदिन एक्सेप्ट मल नन्दत, दुख रई अदिन मल स्वीकार मल नन्दत और नम्है मनन मल ठीक नन्ना की कोशिश नन्दत। तो इन्ना मनन ठीक नन्ना की जरूरत रई और मन गही नाम इलाज नन्ना रई। जब मन गही इलाज मनो कालो, नम्है विचार गही इलाज मनो कालो, नम्है व्यवहार गही इलाज मनो कालो, नम्है रहन सहन गही इलाज मनो कालो, नम्है ओन्ना मोख़ना गही जब इलाज मनो कालो, तो नाम हुरमी चीज नू नम्है ठीक मना हेलरो। तो नाम बहुत ज्यादा संख्या नू इन्ना मन गही बीमार रअदत। मन नू नमा गे इलाज और अच्छा नना गे नमा गे लगातार चाला आयो गही बिनती नना, भजन नना और दव दव लेखा चाला आयो गने कछनखरआ, भूत प्रेत नाद एन्ने गुट्ठिन नमा गे कछनखरना मल्ला, एन्ने गुट्ठिन तेंगना मल्ला, एन्ने गुट्ठिन नमा गे विचार बिल्कुल भी नन्ना मल्ला। इन्ना नाम खाली निराशाजनक कत्था दिम कछनखरदत। इसीलिए अपना मनन रई अदिन मजबूत कमआ, अदिन ताकतवर कमआ, अदिन हिम्मतवर कमआ, मनन कमजोर अम्बा नना, कमजोर मन नना, मजबूर मन अम्बा नना। अगर कमजोर मन रई, आ कमजोर मन एका तरा भुंगी, लड़ाई तरा, एका तरा भुंगो, झगड़ा तरा, आद समस्या तरा भुंगो, आद एका तरा भुंगो, अरखी तरा कालो, आद एका तरा कालो, झरा तरा कालो, आद एका तरा कालो, जो दुख बरओ अन्ने काम तरा भुंगा हेलरी। से ले अपना मनन मजबूत नना, अपना तनन मजबूत नना और अपना विचारन थोड़ा मजबूत नन्ते हुए नाम कोहा काम ननोत। सहनशील मन्ना की जरूरत रई और जो दुख बरई, तकलीफ बरई अदिन स्वीकार नना, अदिन अपन जिंदगी नू एत्ता कि दुख भी एंग्है ओन्टा संगे हिको और एंग्है दोस्ती हिको। और इत्ती एन गिच्छा पोल्लोन भोंगा। तो दगे ई वीडियो एकासे लग्गा लगी और एंग्है कत्था एकासे लग्गी अदिन जरूर नीन तेंगना की प्रयास ननके, कमेंट्स ननके। जय धर्मेस, जय।